अस्सलाम वालेकुम एंड गुड इवनिंग एवरीबॉडी। मैं हूं मेहर बुखारी। नाज़रीन, बिलाखिर 3 हफ्ते बाद तालिबान की जानिब से नई अबूरी हुकूमत का ऐलान कर दिया गया है। मुल्ला हसन अखुंद को अबूरी वज़ीर आज़म बना दिया गया है। मुल्ला हसन अखुंद का नाम तालिबान अमीर शेख हैबतुल्ला अखुंदज़दा ने बज़ाते खुद तजवीज़ किया है। तालिबान के ताकतवर फैसला साज इदारे रहबरी शूरा के सरबराह हैं। मुसल्लह तहरीकों के बानी और मुल्ला हैबतुल्ला के 20 साल से करीबी साथियों में से एक हैं। मुल्ला बरादर अखुंद और मुल्ला अब्दुस्सलाम उनके नायब के तौर पर काम करेंगे। तालिबान के साबिक बानी अमीर मुल्ला उमर के साहबजादे और मिलिट्री ऑपरेशन के सरबराह मुल्ला मोहम्मद याकूब मुजाहिद को अबूरी वज़ीर दिफा मुकर्रर कर दिया गया है। ये शेख हैबतुल्ला के शागिर्दों में से भी एक हैं। इंतहाई तजर्बाकार और हकानी नेटवर्क के सरबराह सराजुद्दीन हकानी को एज एक्सपेक्टेड वज़ीर दाखिला के ओहदे पर तैनात कर दिया गया है। मौलवी अमीर खान मुत्तकी वज़ीर खारजा, शेर मोहम्मद अब्बास सतंगज़ई नायब वज़ीर खारजा, मुल्ला हदायतुल्लाह बदरी वज़ीर ख़जाना और शेख नूरुल्लाह मुनीर वज़ीर तालीम तकर्रुर हुए हैं। खलीलुर रहमान हकानी वज़ीर बराए मुहाजिरीन और कारी फसीउद्दीन को आर्मी चीफ बना दिया गया है। तालिबान तर्जुमान ज़बीउल्लाह मुजाहिद की जगह मुल्ला खैबरुल्लाह को वज़ीर इत्तलात बना दिया गया है, जबकि ज़बीउल्लाह मुजाहिद रियासत के सरबरा मुल्ला हसन अखुंद के तर्जुमान तैनात किए गए हैं। मौलवी अब्दुल हकीम वज़ीर इंसाफ, मुल्ला नूरुल्लाह नूरी वज़ीर सरहदी अमूर, शेख मोहम्मद खालिद वज़ीर दावत और इरशाद, मुल्ला मोहम्मद ईसा खुंद वज़ीर पेट्रोलियम और मुल्ला अब्दुल लतीफ़ मंसूर वज़ीर आबपाशी और मुल्ला हमीदुल्लाह अखुंदज़दा को वज़ीर ट्रांसपोर्ट लगा दिया गया है। तालिबान की नई काबीना 4 ऐसे अरकान भी इसमें शामिल हैं कि जो ग्वांतानामो बे के बदनामे ज़माना जेल के कैदी भी रह चुके हैं और मुज़ाकरात का हिस्सा भी। यूं तालिबान की हुकूमत का ढांचा सामने आ गया है, गो कि इसको केयर टेकर सेटअप कहा जा रहा है। तालिबान ने नई हुकूमत के क़याम का ऐलान एक ऐसे वक्त में किया है कि जब शदीद मुज़ामत के बाद तालिबान ने पंजशेर के आखिरी इलाके को भी फतह कर लिया है। तालिबान ने पंजशेर पर कब्जे के बाद पूरे अफगानिस्तान का कंट्रोल हासिल कर लिया है। शिकस्त के बाद मज़ामती महाज के सरबरा अहमद मसूद ने अफगान अवाम से मुल्कगीर बगावत शुरू करने की अपील कर दी। अहमद मसूद ने इल्जाम आयद किया कि मकामी उलमा का कहने पर जंग रोकी हमने, मगर तालिबान ने खिलाफ वर्जी करते हुए जंग जारी रखी। अहमद मसूद ने आलमी बरादरी के नाम पैगाम भी दिया है और उसमें उन्होंने कहा है कि दुनिया तालिबान को अस्करी और सियासी तौर पर मजबूत होने का मौका फराहम कर रही है, लेकिन यकीन जानिए तालिबान तब्दील नहीं हुए बल्कि पहले से ज़्यादा शिद्दत पसंद हो गए हैं। नाज़रीन, इस वक्त दुनिया के तालिबान के किरदार को शक की नज़र से देख रही है, क्योंकि तालिबान के तमाम तर दावों के बावजूद 2 दिन पहले सूबा गौर के दारुल हुकूमत फिरोज कोह में एक खातून पुलिस एहलकार को बानो निगार को घर में घुसकर कत्ल कर दिया गया। ऐनी शाहिदीन के मुताबिक तालिबान ने घर में घुसकर खातून को गोली मार दी। इसी तरह मकामी आलमुद्दीन शेख अबू उबैदुल्लाह को अगवा करके कत्ल कर दिया गया और उनकी लाश 2 दिन पहले बरामद हुई है। शेख अबू उबैदुल्लाह पर ISI के यानी कि दाइश से ताल्लुक़ का इल्ज़ाम था और ये पहले भी भारहा जेल में रह चुके हैं। और अगरचे तालिबान इन वाक़यात की जिम्मेदारी लेने से इनकार कर रहे हैं, मगर ख़वातीन के हकूक़ को लेकर तालिबान पर कोई भी यकीन करने को तैयार नहीं दिखाई दे रहा। 4 सितंबर को अफगान ख़वातीन ने हकूक़ के लिए सदारती महल के सामने एहतजाज किया। इस एहतजाज के दौरान अफगान ख़वातीन के साथ बदसलूकी की गई। 4 अफराद को गिरफ्तार भी कर लिया गया। तालिबान ने फायरिंग करके मुजाहरा करने वाली ख़वातीन को मुंतशिर करते हुए मजबूर कर दिया और ये इतलात भी सामने आई कि तालिबान ने एहतजाज करने वाली ख़वातीन की रिपोर्टिंग करते हुए सहाफ़ियों के कैमरे भी जब्त कर लिए। इनको मुजाहरे की अक्स बंदी से भी ऑफिशियली रोक दिया गया। अफगान तालिबान के इस तरह के इक़दामात उनकी ज़बानी दावों की बरअक्स दिखाई दे रहे हैं और शायद यही वजह है कि जिसकी वजह से आज सदर जो बाइडन ने भी, अमरीकी सदर ने 2 टोक अल्फाज में कहा, यह वाज़ेह किया कि अमरीका का तालिबान को तस्लीम करने में अभी बहुत वक्त लगेगा। यूरोपियन यूनियन और बरतानिया पहले ही तालिबान की नई हुकूमत को तस्लीम करने से इंकारी दिखाई दे रहे हैं। इन हालात में मगर पाकिस्तान अफगान अवाम के से इजहार यकजहती के लिए तैयार है। पाकिस्तान ने आलमी बरादरी से अपील की है कि वो अफगानिस्तान को तनहा ना छोड़ें। अफगान तालिबान खुद भी आलमी बरादरी से माली ताउन के तलबगार हैं, मगर ये सब उसी वक्त मुमकिन हो पाएगा कि जब तालिबान खुद को अमली तौर पर बदला हुआ साबित कर पाएंगे। तालिबान के लिए सबसे बड़ा चैलेंज कौमी हुकूमत का क़याम ज़रूर, जो कि बहरहाल अभी भी इंक्लूसिव हुकूमत नहीं दिखाई दे रही, लेकिन इससे भी बड़ा चैलेंज इकोनॉमिक यानी कि मुआशी सूरत हाल की बहाली का है, क्योंकि अफगानिस्तान के $9.5 अरब के फंड्स मुंजमद हो चुके हैं। सरकारी मुलाजिमीन को तनख्वाहें देने के पैसे नहीं बाकी बचे और सरमायाकार जंगज़दा अफगानिस्तान के बाद तालिबान के ज़ेर कंट्रोल अफगानिस्तान में सरमाया लगाने के लिए तैयार नहीं है। इन हालात में अमरीका की तवज्जो सिर्फ अपने 100 के करीब शहरियों की अफगानिस्तान
افغانستان سے ان کو واپس نکالنے میں مرکوز ہے، اور امریکی وزیر خارجہ قطر کے دورے پر ہیں ایز وی اسپیک۔ قطر اس وقت امریکیوں کو افغانستان سے نکالنے کا سب سے بڑا گیٹ وے ثابت ہو رہا ہے۔ ناظرین، امریکی وزیر خارجہ کل جرمنی روانہ ہوں گے اور وہاں امریکی ایئر بیس پر ہزاروں افغان مہاجرین سے ملاقات کے بعد 20 ملکی وزارتی ورچوئل اجلاس میں شرکت کریں گے۔ بات کرتے ہیں اس تیزی سے تبدیل ہوتی صورتحال پر۔ ہمارے ساتھ موجود ہیں حسن عبداللہ، آپ فورن کورسپونڈنٹ ہیں TRT ورلڈ کے، ترکی سے ہمارے ساتھ موجود ہیں، اور ہمارے ساتھ طاہر خان صاحب ہمارے اسپیشل کورسپونڈنٹ کابل سے موجود ہیں۔ آپ دونوں کو خوش آمدید کہتی ہوں، بہت بہت شکریہ۔ حسن عبداللہ صاحب، فرمائیے گا کہ 3 ہفتے بعد طالبان نے کے ٹیک اوور کے آج انہوں نے ایک 22 رکنی انٹرم سیٹ اپ تو اناؤنس کر دیا ہے، لیکن یہ ابھی بھی انکلوسیو گورنمنٹ نہیں دکھائی دے رہی۔ اس میں کوئی تاجک، کوئی ازبیک، کوئی سابقہ ناردرن الائنس کی شخصیت یا کوئی ہزارہ نمائندہ نہیں موجود۔ یہ کیا دنیا سے زیادہ اپنی صفوں میں انتشار اور بغاوت کو روکنے کے لیے یہ اقدام اٹھایا گیا ہے؟ میرے خیال سے طالبان کی اس وقت ترجیح یہ ہے کہ پہلے تو جو ان کی انٹرنل کوہیرنس ہے اس کو برقرار رکھا جائے، کہ اگر کسی قسم کے اختلافات ان کی اپنی صفوں میں جنم لے رہے ہیں تو ان کو ایڈریس کیا جائے، کیونکہ اگر وہاں پر اختلافات ہوں گے تو آگے جا کر ڈومیسٹک لیجیٹیمیسی میں بھی چیلنجز حاصل ہوں گے، انٹرنیشنل لیجیٹیمیسی میں بھی چیلنجز ہوں گے۔ تو میرے خیال سے یہاں پر اس وقت ان کی ترجیح ہے کہ وہ کوہیرنس جو ہے اس کو برقرار رکھا جائے۔ بے شک۔ اور طاہر خان صاحب، آپ کابل میں ابھی موجود ہیں، یہ تو بہت ہارڈ لائن گورنمنٹ دکھائی دے رہی ہے۔ اس کے اندر تو بلکہ 5 لوگ تو قریب ترین ہیں ملا ہیبت اللہ کے، انتہائی قریب ہیں، ان سب میں لگتا ہے شیئرز ڈیوائیڈ کر دی ہیں۔ بٹ مجھے یہ بتائیے گا کہ انکلوسیو گورنمنٹ نہ بنانے کی وجہ آف رائٹ ناؤ کیا ہے؟ ڈو یو اگری ود حسن عبداللہ جو کہہ رہے ہیں کہ شاید اپنے لوگوں کو ابھی مطمئن پہلے کرنا ہے؟ جی بہت شکریہ آپ کا۔ یہ بات درست ہے کافی حد تک، اور یہ جو ڈیلے ہوتی رہی تو اس میں کچھ مشکلات تھے۔ میں نے سنا تھا یہاں کابل میں کہ جو 5 اہم پوزیشن ہے، جس میں سپریم کورٹ کا چیف جسٹس بھی تھا، اور پھر یہ دفاع اور داخلہ اور خارجہ، تو تھوڑا سا ان میں ایک مختلف رائے آتی تھی۔ لیکن اب یہ ملا حسن کا نام پہلے نہیں آتا تھا، زیادہ لوگ کہتے تھے کہ شاید ملا یعقوب ہو یا ملا برادر کی بہت باتیں ہو رہی تھی، پھر سراج الدین حقانی کی ہو رہی تھی۔ لیکن میرے خیال میں جو ملا حسن کا جو انتخاب کیا ہے طالبان کے جو چیف ہے، انہوں نے سربراہ ہے، کہ ملا حسن تھوڑے سے ذرا جو اس کے بارے میں نے مختصر معلومات دی ہے کہ یہ ذرا خاموش طبع بندہ ہے یہ، بلکہ اس کی جو قوم ہے، کیونکہ افغانستان میں اور خود طالبان کے اندر بھی جو اقوام ہے ان کو بہت زیادہ اس کو اہمیت ہوتی ہے، لیکن اس کے جو قوم ہے جو میں نے معلوم کیا ابھی طالبان سے، تو بامبڑ ایک بہت ہی چھوٹا ایک قبیلہ ہے کندہار میں، جنوبی افغانستان میں، تو یہ اور زیادہ بولنے والا نہیں ہے، پبلک ریلیشن والا بندہ نہیں ہے زیادہ، وہ اپنی نمائش اس تو بہرحال یہی ممکن ہے کہ اس کی وہ ہو۔ تو یہ آپ نے صحیح کہا کہ اس میں زیادہ تو جنوب کے لوگ ہیں، اور وہی پرانے والے بہت کم لوگ جو ہے، جو مثلا ملا یعقوب ہے، تو وہ جب ملا عمر بہت زیادہ ایک کم عمر کہتے ہیں اس وقت، پھر سراج الدین حقانی، تو بہرحال یہ تو آپ کی بات درست ہے۔ اور ابھی تو طالبان کے سوشل میڈیا پہ یہ بیان بھی جا رہا ہے کہ ہیبت اللہ کو انہوں نے امیر المومنین ڈکلیئر کیا ہے، گو کہ پریس کانفرنس میں یہ والی بات نہیں تھی، لیکن ابھی ان کی تصویر اور جو ان کی باضابطہ جو سرکاری جو میڈیا ہے طالبان کی، اس میں یہ بھی کر دیا۔ تو مطلب ہے کہ جو دنیا کے ان سے مطالبات ہے کہ ایک وسیع البنیاد حکومت ہو، وہ بھی نہیں مانا طالبان نے، اور اسلامی امارات کا جو ایک کہا گیا تھا کہ اس کو نہ کرے، ہم تسلیم نہیں کریں گے، وہ بھی اعلان کر دیا ہے۔ کوئی خاتون بھی کابینہ میں نہیں ہے، انکلوسیو بھی نہیں ہے۔ تو بہرحال اب دیکھتے ہیں کہ طالبان کس طرح کامیاب ہوتے ہیں کہ اس کو دنیا سے تسلیم کرائیں۔ ٹھیک ہے، مگر انٹرسٹنگلی حسن ہم یہ دیکھ رہے ہیں کہ جس طرح میں نے کہا ہارڈ لائن گورنمنٹ ہے، اس کے اندر انکلوسیوٹی نہیں ہے، کوئی اور ایتھنیسٹی کے لوگ دکھائی نہیں دے رہے، مگر ان سب لوگوں کا ایک لمبی ان کا ایک ماضی ہے تشدد کا، وائلنس کا، اینڈ موسٹ آف دیز پیپل آر آلریڈی آن دا موسٹ وانٹیڈ لسٹ۔ ان کے اوپر تو ہیڈ منی بھی مقرر کیا گیا امریکہ کی طرف سے۔ ہاؤ ول دس پین آؤٹ؟ جی بالخصوص سراج الدین حقانی کا معاملہ جو ہے وہ کافی پیچیدہ ہے، نہ صرف ہیڈ منی ان کے سر پر ہے، بلکہ امریکہ آپ کو پتہ ہے کہ اس کی پالیسی ہے کہ وہ طالبان اور حقانی نیٹ ورک بقول اس کے ان کو 2 الگ اینٹیٹیز کے طور پر دیکھتا ہے۔ تو جو حقانی نیٹ ورک ہے اس کو وہ اسپیشلی ڈیزگنیٹڈ ٹیررسٹ آرگنائزیشن کے طور پر دیکھ رہا ہے، سراج الدین حقانی کا نام ہے اسپیشلی ڈیزگنیٹڈ ٹیررسٹ کی فہرست میں۔ تو یہاں پر پھر یہ ہوگا کہ اگر مثال کے طور پر نہ صرف ان کا ڈومیسٹک کردار بلکہ انٹرنیشنلی نیگوسیشنز وغیرہ جب اور ممالک کے ساتھ ہوں گے، بالخصوص وہ ممالک جو
یہ بات کر رہے تھے کہ وہ تعلقات اچھے رکھنا چاہتے ہیں، ان کو بھی مشکلات درپیش ہوں گی. تو یہ تو ایک بہرحال کافی بڑا چیلنج ہوگا. بالکل. اور میں طاہر صاحب آپ کی طرف آؤں گی. آپ نے جس طرح کہا کہ ملا حسن کے بارے میں تو بالکل متوقع نہیں تھا، مگر بہرحال اگر یہ کہا جائے کہ سراج الدین حقانی کا کنسسٹنٹ رائے جو لوگ ہمیں خبریں آ رہی تھیں کہ انٹیریئر منسٹری کے لیے ان کا نام ہوگا، ملا یعقوب جو ہیں صاحبزادے ملا عمر کے، ان کا نام ڈیفنس کے لیے آئے گا، یہ کنسسٹنسی نظر آ رہی ہے. لیکن ملا ہیبت اللہ اخونزادہ کا نام کہیں ذکر نہیں کیا گیا. ان کی کیا پوزیشن ہے؟ کیا اعلان بحیثیت امیر المومنین نہ کرنے کے پیچھے کوئی بڑی وجہ؟ وہاں تو اعلان نہیں ہوا پریس کانفرنس میں جس میں تمام یہ دیگر اعلانات ہو گئے، لیکن جو طالبان کے جو آفیشیل ٹویٹر ہے ہینڈلرز ہے، انہوں نے ابھی تھوڑی دیر پہلے کہا کہ جو دنیا کے لیے ہمارا ایڈریس ہوگا ان کا طالبان کا، تو وہ اسلامی امارات افغانستان ہوگا. اور پھر بعد میں دوسری جو ٹویٹ آئی ہے جو آفیشیل طالبان کا ٹویٹر اکاؤنٹ ہے کہ شیخ ہیبت اللہ کی تصویر بھی ہے اور ان کے ساتھ لکھا ہے کہ افغانستان کے امیر المومنین. تو اس کا یہی مطلب ہے، کیونکہ وہ آفیشیل ٹویٹر ہے، وہ ہے اکاؤنٹ ہے اور اس کی تردید نہیں ہوئی. لیکن مجھے نہیں پتا کہ پریس کانفرنس میں کیا حکمت عملی تھی کہ اس وقت انہوں نے یہ اعلان نہیں کیا. لیکن بہرحال اعلان تو ہوا ہے. اور پھر وہی جو میں نے کہا جو آفیشیل ٹویٹر اکاؤنٹ ہے تو لوگ تو یہ سمجھیں گے، لیکن آپ یہ بات درست ہے کہ باضابطہ اعلان نہیں ہوا. لیکن اگر آفیشیل ٹویٹر پہ آیا ہے تو بس یہ اس کو لوگ زیادہ اعلان ہی سمجھیں گے. اور جس طرح ہاں یہ بھی جو انہوں نے بات کی ہے نا، تو سراج الدین حقانی کے جو چچا ہے خلیل الرحمان حقانی، وہ بھی ان پہ بھی تقریباً $5 ملین کا ہے اور وہ بھی مطلوب ہے اور ان کو بھی وزیر مہاجرین بنایا گیا ہے. تو حقانیز کو بھی کافی سارا اس میں مطلب ہے کہ حصہ ملا ہے. ڈومینیشن تو قندھار کی ہے، جنوب کی ہے، لیکن پھر ایک وہ تاجک ازبک آپ کہہ رہے کہ نہیں ہے، لیکن وہ طالبان کے ہیں. وہ مثلا قاری حنیف ہے، عبدالسلام حنفی ہے، تو یہ ایک تاجک ہے، ایک ازبک ہے، تو ان کو نمائندگی دی ہے، لیکن وہ بھی طالبان کے لوگ ہیں، باہر سے کسی کو نہیں لیا. قاری صاحب بھی تو ہے نا، قاری صاحب بھی تو ہیں طاہر خان صاحب، جنہوں نے پنشیر فتح کیا ہے، وہ بھی تاجک بیک گراؤنڈ کے ہیں، پنشیر سے ہی ہیں، ان کو بھی وہ علاقہ دینا. ہاں جی، تو اس میں سپورٹ کرنا، جو انکلوسیو گورنمنٹ جو اقوام کی بات ہوتی تھی، ان کے اپنے لوگ ہیں. بالکل. تو یہ انکلوسیو گورنمنٹ تو حسن ہمیں دکھائی نہیں دے رہی. اب آپ دنیا کا رد عمل کیا ایکسپیکٹ کر رہے ہیں؟ بیکاز ایز آف رائٹ نا ہم دیکھ رہے ہیں کہ کچھ فوٹیجز اور اس طرح کی جو خبریں آ رہی ہیں ہمیں، وہ تو کچھ حوصلہ افزا نہیں ہے. ایک خواتین پولیس آفیسر کو گھر میں گھس کے قتل کر دیا گیا، ایک اسلامک اسکالر کو داعش سے تعلقات کے بنا کے اوپر کر دیا گیا، اس طرح کے. اور پھر پروٹیسٹرز کو جس طرح روکا جا رہا ہے گن پوائنٹ کے اوپر، کس طرح کیمراز کھینچے جا رہے ہیں جرنلسٹ سے. آئی مین یہ چیزیں آپ کو لگ رہا ہے کہ صرف ان کے آؤٹ آف کنٹرول ہو رہی ہیں یا ایک منظم آرڈر کے تحت ہی کیا جا رہا ہے سب کچھ؟ دیکھیں مہر، جو ذبیح اللہ مجاہد کی پچھلی پریس کانفرنس تھی، اس میں پہلی مرتبہ یعنی باضابطہ طور پر یہ ہنٹ آئی تھی کہ ایک عبوری حکومت قائم کی جائے گی، کیونکہ شروع میں توقع یہ تھی کہ طالبان نے جب وہ پریپونڈرنٹ پاور کے طور پر سامنے آ گئے ہیں تو وہ حکومت قائم کریں گے. کوئی یعنی انٹرم گورنمنٹ نہیں ہوگی، باضابطہ حکومت قائم ہوگی. لیکن ایک تو جب گزشتہ پریس کانفرنس میں یہ بات کی گئی تھی تو میرے خیال سے اس سے یہ اشارہ ملا تھا کہ شاید کچھ اختلافات موجود ہیں. اس کے علاوہ جو انکلوسیو گورنمنٹ کی بات ہے اس طرف اتنی پروگریس نہیں ہوئی، جس وجہ سے پھر یہ بیچ میں انہوں نے جسے کہتے ہیں ٹائم بائی کیا کہ ایک انٹرم سیٹ اپ ہو. اس کے بعد وہ پھر یہ کہہ سکتے ہیں کہ ہم ابھی مذاکرات کا ہمارا سلسلہ جاری ہے اور آگے لوگوں کو شامل کریں گے. لیکن مشکلات کافی ہیں امن و امان کو لے کر. اس سے زیادہ جو معاشی صورتحال ہے وہ ایک بہت بڑا چیلنج ہے. اس کے علاوہ جیسے طاہر خان صاحب نے ذکر کیا کہ جو پریس کانفرنس میں باتیں نہیں کی گئیں اور سوشل میڈیا پہ جو بعض بیانات آ رہے ہیں ان کی بات درست ہے. بات یہ کہ ایک میرے خیال سے اسٹریٹجک ایمبیگوٹی جسے کہتے ہیں وہ قائم کی جا رہی ہے تاکہ مینوورنگ کی گنجائش رہ سکے. تو ابھی وہ انٹرنیشنل ریاکشن دیکھنا چاہتے ہیں. میں نہیں سمجھتا کہ اس قسم کا پازیٹیو ریاکشن آئے گا. ابھی ممالک یہی کہیں گے، جیسے آج ہم نے ترکی کے وزیر خارجہ مولود چاوشولو کا بیان سنا. انہوں نے کہا کہ ان کا یہ خیال ہے کہ ممالک کو جلدی نہیں کرنی چاہیے طالبان حکومت کو تسلیم کرنے میں. تو میرے خیال سے ابھی ممالک یہ دیکھیں گے کہ عبوری سے حکومت کی طرف کس قسم کا ٹرانزیشن ہوتا ہے.
किस किस्म का सेटअप होता है और उसके बाद फिर वो बहुत बहुत शुक्रिया। हमारे साथ काबुल से ताहिर खान साहब मौजूद थे और तुर्की से हसन अब्दुल्ला मौजूद थे। आपने बात सुनी, इट सीम्स वर्क इन प्रोग्रेस इस केयरटेकर हुकूमत के हवाले से। बहरहाल प्रेशर शदीद होगा। इसी तरह इरानियन वज़ीर ख़ारजा ने भी बारहा कहा है कि अफ़गान हैं, जो अवाम है वो ख़ुद वोटिंग के ज़रिए ही अपनी हुकूमत जो है वो कायम करें। वी विल सी द प्रेशर इन डेज़ टू कम, वी विल कीप यू अपडेटेड। लेकिन आपको बताती चलूँ कि जनरल रिटायर्ड परवेज़ मुशर्रफ फांसी सज़ा केस में वफाकी वुज़रा की खसूसी अदालत के जज के खिलाफ तौहीन अदालत की दरख्वास्तों पर आज पेशावर हाई कोर्ट में समाअत हुई है। वफाकी वज़ीर इत्तलात फवाद चौधरी और साबिक मुआविन खसूसी हुकूमत पंजाब फिरदौस आशिकवान साहिबा के पेश ना होने पर अदालत बरहम दिखाई दी। जस्टिस रूहुल अमीन ने कहा कि 3 बार अदालत नोटिस जारी कर चुकी है लेकिन ये पेश नहीं होते, क्यों ना इनके खिलाफ वारंट जारी कर दिए जाएं। जस्टिस रूहुल अमीन ने इस्तफसार किया कि क्या ये लोग जानबूझकर अदालत में पेश नहीं हो रहे या फिर इनको शर्म आ रही है। इन लोगों ने प्रेस कॉन्फ्रेंस में तौहीन आमेज ज़बान इस्तेमाल करके पॉइंट स्कोरिंग और अपना जज्बा दिखाने की कोशिश की। जस्टिस मुसर्रत हलाली ने कहा कि हाजिर सर्विस चीफ जस्टिस के खिलाफ ऐसी तौहीन आमेज ज़बान का इस्तेमाल नाकाबिले बर्दाश्त है। अदालत का कहना था कि वज़ीर कानून फ़ारूक नसीम, मुआविन खसूसी शहजाद अकबर और साबिक अटॉर्नी जनरल तौहीन आमेज ज़बान इस्तेमाल करने पर माफ़ी मांग चुके हैं। वफाकी वज़ीर इत्तलात फवाद चौधरी और फिरदौस आशिकवान के वकला ने आइंदा पेशी पर दोनों की ज़ाती हैसियत में पेशी को यकीन दहानी कराई अदालत को, कि जिसके जवाब में अदालत का कहना था कि हम ऑर्डर लिख रहे हैं, वो आप खुद पढ़ लीजिएगा। नाज़रीन, याद रहे कि खसूसी अदालत ने 17 दिसंबर 2019 को साबिक सदर जनरल रिटायर्ड परवेज़ मुशर्रफ को नवंबर 2007 में इमरजेंसी लगाने के खिलाफ केस में सजाए मौत सुनाई थी। मरहूम जस्टिस वकार सेठ ने अपने फैसले में लिखा था कि अगर साबिक सदर मुशर्रफ फौत भी हो जाएं तब भी उनकी लाश को कब्र से निकाल कर डी चौक पर लटका दिया जाए। इस फैसले के खिलाफ हुकूमत और अस्करी इदारे की जानिब से शदीद रद्द अमल सामने आया था। लेकिन आज वज़ीर आज़म पाकिस्तान इमरान खान का कहना था कि परवेज़ मुशर्रफ ने NRO देकर सबसे बड़ा जुर्म किया, आइन तोड़ने से भी बड़ा जुर्म NRO देना था। अदालत के बाहर हाब लाने पर वुज़रा की गैर हाजिरी, मुशर्रफ गद्दारी केस में हुकूमत की अदम दिलचस्पी, आज वज़ीर आज़म का ये मौक़िफ़ पता दे रही है कि जो गुनाह एक आमिर से सरजद हुआ वही गुनाह मुल्क के मुंतखब वज़ीर आज़म एक आमिर को NRO देकर कर रहे हैं या उसके आइन तोड़ने को एक छोटी गलती करार देकर कर रहे हैं। छोटा सा वक्फा, वी गोना बी राइट बैक, स्टे विद अस। इंतखाबी शफाफियत का मामला नीयतों की शफाफियत में उलझ कर रह गया है। हुकूमत अपोजिशन से बदगुमान है और अपोजिशन को हुकूमत की नीयत पर शक है। वफाकी वज़ीर इत्तलात ने आज काबीना के इजलास में ज़ेर मौजू रहने वाले मामलात पर रोशनी डाली। गोया काबीना की इज्तिमाई दानिश का गुमान यह है कि आसिफ अली जरदारी और मियां मोहम्मद नवाज शरीफ को इंतखाबी इस्लाहात के लिए तजवीज़ देने में कोई दिलचस्पी नहीं है। PTI वाहिद जमात है कि जो इंतखाबी इस्लाहात की बात कर रही है और ज़्यादातर सियासी रहनुमाओं को टेक्नोलॉजी की ABC का भी नहीं पता। वज़ीर इत्तलात ने बड़े वसूख से कहा कि अपोजिशन ने ना तो इस्लाहात पर बात की है और ना कोई तजवीज़ का मुसवदा सामने रखा है, जबकि अपोजिशन हुकूमत के इस दावे को मुकम्मल रद्द करती है। शाहिद खान अब्बासी हमारे ही प्रोग्राम में कह चुके हैं कि ना सिर्फ अपोजिशन अपना तजवीज़ जो है अपनी सामने रख चुकी है बल्कि इंतखाबी इस्लाहात पर बनने वाली कमेटियों में भी बड़ी एक्टिव है, इजलासों में भी शिरकत कर रही है। हुकूमत जिन नुकात पर डट गई है इसमें EVM यानी कि इलेक्ट्रल वोटिंग मशीन का मामला सर फहरिस्त है। हुकूमत इंतखाबात जदीद तर्ज पे करना चाहती है जबकि अपोजिशन इस जिद्दत को मुनज़्ज़म धांधली के तौर पर देख रही है। गोया इन दावों में नीयत की शफाफियत को परखने की कसौटी इस्लाहात पर अनफॉर्चुनेटली पेशरफ ना होने के मुतरादिफ है, जिसका कहीं भी जिक्र नहीं हो रहा। हुकूमत इंतखाबी इस्लाहात का बार बार तस्करा कर रही है और इस्लाहात में अपोजिशन की शमूलियत चाहती है, मगर 3 साल गुजर जाने के बावजूद हुकूमत ना तो इस्लाहात पर बनने वाली कमेटी को फाल कर सकी है, ना पार्लियामान का मुश्तरका सेशन बुलाया गया है, कोई गैर रस्मी बैठक हो सकी है। चंद दिन कबल ही सेनेट चेयरमैन ने हुक्म सादर किया कि कोई स्टैंडिंग कमेटी किसी भी इदारे को तलब करने की मजाज नहीं है, डायरेक्टली पूछ के इजाज़त लेके करना पड़ेगा। स्टैंडिंग कमेटी का ये इस्तेकाक ही नहीं कि वो किसी भी किस्म की पूछगछ कर सके या मालूमात ले सके, नादरा इलेक्शन कमीशन या फिर किसी और इदारे को तलब कर सके या किसी एक्सपर्ट्स को तलब कर सके। गुज़िश्ता हफ्ते सेनेट चेयरमैन के इस ऑर्डर में इस्लाह तो कर ली उन्होंने। गो के ताज हैदर साहब ने कमेटी की मीटिंग कैंसिल करके एक वाज़े अपना प्रोटेस्ट रिकॉर्ड कराया, मगर चेयरमैन सेनेट ने स्टैंडिंग
کمیٹی میں حکومت کے ایک اضافی فرد کو شامل کر دیا ہے کہ جس سے اصلاحاتی بل کو آٹومیٹکلی آف کورس حکومت کے حق میں پاس ہونے کی راہ ہموار ہو چکی ہے. یہ کون سی گیمیں کھیلی جا رہی ہیں سامنے بھی پس پردہ بھی؟ بات کرتے ہیں اپوزیشن سے ہی کہ جس کی بدگمانی اور بدنیتی کے اوپر حکومت شاکی ہے. ہمارے ساتھ ملک احمد خان ہیں, ترجمان شہباز شریف صاحب کے, اور مصطفیٰ نواز کھوکھر صاحب ہیں, پیپلز پارٹی کے سینئر رہنما ہیں اور اسٹینڈنگ کمیٹی میں ہوتے ہیں, پھر نکال دیے جاتے ہیں, پھر بحال کر دیے جاتے ہیں. یہ کیا معمہ ہے؟ مصطفیٰ نواز کھوکھر صاحب آپ سے آغاز کروں گی. بتائیے گا کہ سینٹ کے چیئرمین کیا گیم کھیل رہے ہیں, یہ کیا ہو رہا ہے؟ اسٹینڈنگ کمیٹیز تو ٹریڈیشنلی بڑی متحرک اور مضبوط ہوتی ہیں. آپ لوگوں کو کسی کو کبھی بلانے کی اجازت نہیں دی جاتی, بلانے کی اجازت بحال کی جاتی ہے تو پھر اپنا ایک اور بندہ ڈال دیا جاتا ہے. ایک خاتون کو حکومت نے اپنی صفوں میں سے ڈال دیا ہے. بتائیے گا کہ کیا لیگلی ان کے پاس یہ اسپیس موجود تھی؟ شکریہ. گزارش یہ ہے کہ پہلے تو کمیٹی کے اوپر پابندی لگا دی کہ کمیٹی کسی بھی آرگنائزیشن کو یا کسی بھی ایکسپرٹ کو, ایون کہ حکومتی اداروں کو جیسے کہ نادرا ہے, اس کو نہیں بلا سکتی. اور یہ بڑی تعجب کی بات تھی اور رولز کی خلاف ورزی میں ایسا کیا گیا, لیکن بات طور پھر وہ آرڈر واپس ہوا. اور ہم نے آج اور کل ہم نے نادرا کو بھی سنا, فافن کو بھی سنا, اور دیگر جو پاکستان میں تنظیمیں جو الیکشنز کی مانیٹرنگ کے حوالے سے کام کرتی رہی ہیں, جن کا ایکسپیرینس رہا ہے, ان کو بھی سنا. اور آج اور کل جو ہم نے ان سے سنا تو ظاہری بات ہے, ہمیں سمجھ آ گیا کہ کیوں روکا جا رہا تھا ان کو کمیٹی میں آنے سے. کہ تمام جو آرگنائزیشنز ہیں انہوں نے اپنے بڑے سیریس ریزرویشنز شو کیے, نہ صرف الیکٹرانک ووٹنگ مشین پہ بلکہ آئی ووٹنگ پہ بھی. پرنسپلی یس, اپوزیشن پارٹیز چاہتی ہیں کہ اس ضمن میں آگے بڑھا جائے, لیکن حکومت جس طریقے سے الیکشن کمیشن کے اختیارات سلب کر کے امپوز کرنا چاہتی ہے, وہ اس سے ہمارے شکوک و شبہات ضرور ہیں. پھر کمیٹی کی ممبرشپ آپ دیکھیے کہ اس میں لوگوں کو مجھے نکالا گیا, پھر واپس ڈالا گیا جب شور مچایا. اب پھر ایک نئے ممبر حکومت کی طرف سے خاتون سینیٹر ہیں, ہمارے کولیگ ہیں, محترم ہیں ہمارے لیے, ان کو ایڈ کیا گیا صرف اس لیے کہ وہاں پر جو ووٹنگ ہے وہ ووٹنگ مینج کی جا سکے, کہ اس میں عددی اکثریت جو ہے وہ حکومت کو حاصل ہو, جو کہ پہلے نہیں تھی. وہ بھی یہ بھی رولز کی خلاف ورزی میں کیا گیا, لیکن ہمیں امید دلائی گئی ہے حکومت کی جانب سے کہ وہ اس کے اوپر آج شام کچھ مذاکرات کر کے کچھ بہتری کریں گے, ورنہ تو جو ماحول آلریڈی تلخ ہے وہ مزید تلخ ہوگا. اس میں صرف اتنا کہنا چاہوں گا کہ جو بات سمجھنے کی ہے پبلک کے لیے بھی اور آپ کے لیے بھی, وہ یہ ہے کہ کوئی آئی ووٹنگ ہو, الیکٹرانک ووٹنگ مشین کا استعمال ہو, یہ اختیار الیکشن کمیشن آف پاکستان کے پاس ہے, یہ حکومت کے پاس اختیار نہیں ہے. الیکشن کمیشن نے بھی الیکٹرانک ووٹنگ مشین کو آج بڑے شد و مت سے, بڑے زور و شور سے, انہوں نے کوئی چیز چھپا کے نہیں رکھی, انہوں نے بھی اپوز کیا. اور انہوں نے کہا کہ یہ ممکن ہی نہیں ہے کہ ہم آنے والے الیکشن میں ہمیں کم از کم 3 سے 4 سال کا عرصہ درکار ہے. لاکھوں مشینیں ہم کہاں سے پروکیور کریں گے, کس سے کریں گے, ان کی کیا کریڈیبلٹی ہوگی, وہ چل پائیں گی نہیں چل پائیں گی, پہلے پائلٹ پروجیکٹس کرنے ہیں. تو اس طرح ہم پورے الیکشن کے نظام کو خطرے میں نہیں ڈال سکتے, اور وہ بھی اس کو سپورٹ نہیں کر رہے. ٹھیک ہے, انٹرسٹنگ ہے. مگر مجھے یہ بتائیے گا ملک صاحب کہ آپ کی پارٹی کے اوپر بالخصوص یہ کہا جاتا ہے کہ ادھر سے تو فاروق ایچ نائک نے, ان کے پیپلز پارٹی کے لوگوں نے اپنی جو تجاویز تھیں وہ سامنے رکھ دی. 1-1.5 سال پہلے بھی یہ بات ہو رہی تھی. آپ کی طرف سے کوئی تجاویز ابھی تک سامنے نہیں آئی. میں نے شاہد کاکان عباسی صاحب کو بھی کہا کہ مجھے بھیج دیجیے ایٹ لیسٹ, کیونکہ ہم نے بھی نہیں دیکھی. انہوں نے کہا ہم نے دی ہیں, فواد چودھری بھی کہتے ہیں نہیں دی. یہ عدم دلچسپی جو ہے اس کو کس طرح دیکھا جائے, کیونکہ پھر حکومت کا تو یہ دعویٰ ہے کہ ہم وہ واحد جماعت ہیں کہ جو خود کہہ رہے ہیں کہ پورے سسٹم کو اوور ہال کیا جائے, ہم لانا چاہتے ہیں اصلاحات کے, صاف چلے شفاف چلے, یا ووٹ کو عزت دو. ایدر وچ وے جو ہے کوئی بدگمانی نہ رہے اگلے الیکشن میں. نہیں دیکھیں, اس کے لیے تو پہلے پولیٹیکل ٹرسٹ ضروری ہے نا جی, کہ اگر آپ کی بات چیت ہی نہیں ہے, ایک نان ورکنگ پارلیمنٹ ہے, لیڈر آف دا ہاؤس اور لیڈر آف اپوزیشن کی کوئی میننگ فل کنسلٹیشن کسی جگہ پر ہے ہی نہیں, تو کیسے ممکن ہے کہ جب آپ حکومت بات نہ کرنا چاہے تو اپوزیشن دوڑ کے خود پہنچ جائے گی کہ ہم بات کرنے ہیں؟ یہ تو بالکل ہی عجیب بات ہے. یعنی حکومت کے پاس یہ مینڈیٹ ہے کہ گورنمنٹ نے کچھ کی ڈیسیژنس کرنے ہیں جو کہ کانسٹیٹیوشنل ریکوائرمنٹس ہیں, اور گورنمنٹ اس کا طریقہ کار کیا نکالتی ہے کہ وہ جو اسپرٹ آف دا کانسٹیٹیوشن ہے اس کو ڈیفیٹ کرتی ہے. رکھا تو اس لیے گیا تھا کہ کوئی پارٹیجن نہ ہو, آربیٹریرینس نہ ہو. فار ایگزامپل اپوائنٹمنٹ آف ممبر آف الیکشن کمیشن, تو ان کنسلٹیشن ود لیڈر آف دا ہاؤس اور لیڈر آف دی اپوزیشن ہوگی, لیکن یا تو کوئی ایسی صورت ہی نہیں ہے. 3 نام لکھ کے خط کے ذریعے بھیج دیے جاتے ہیں.
तो मीनिंगफुलनेस कहाँ पर गई, वो बातचीत कहाँ पर गई जो कि कॉन्स्टिट्यूशन की बेसिक स्पिरिट थी, उसको आपने डिफीट कर दिया। और ये पहला इलेक्शन है, यानी अभी इस इलेक्शन ने 2 साल बाद अगर ये अपने गिवन टाइम पे होता है 2023 में, ये 2 साल पहले इसके ऊपर इतने सवालात उठ गए हैं और इतने तनाज़ात खड़े हो गए हैं। यानी एक आप EVM की बहस को एक तरफ रख लें, आप इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स की उस सारी टेक्निकल रीजनिंग को एक तरफ रख लें, हम ये कहते हैं कि पॉलिटिकल डिस्ट्रस्ट RTS की बेसिस पर ये वाकया हो चुका है पहले। मगर मलिक साहब गुजारिश है कि अगर आपकी और पीपल्स पार्टी के दरमियान जो हिज़्ब इख्तिलाफ खुद मुनक़सिम है, अगर इकट्ठा बैठ जाया जाए, शहबाज शरीफ साहब ने बिलावल भुट्टो ज़रदारी को भी कॉल की है, गो के इलेक्शन कमीशन के मेम्बरान के हवाले से की है, मगर इन्हीं तजावीज़ को एक मुनज़्ज़म डॉक्यूमेंट बना के सामने रख दिया जाए तो एक डिबेट आगे बढ़ सके। वरना तो रोज़ की यही बातें हैं। बिलावल साहब कहते हैं कि शहबाज शरीफ साहब की हम हमायत करते हैं, उनकी इज्जत करते हैं, मगर वो जो कहते हैं पीछे से जमात के कॉल आ जाती है और उस बात को रद्द कर दिया जाता है। यानी कि आपकी जमात पे किस पे यकीन किया जाए, किसकी बात को ठोस माना जाए? देखिए, एक सियासी कारकुन होने की हैसियत से मैं तो इस बात का एक एडवोकेट हूँ कि पॉलिटिकल पार्टीज़ के आपस में राब्ते होने चाहिए। यही एक वर्किंग फंक्शनल डेमोक्रेसी का एक मुद्दा है। आपस में बातचीत, डायलॉग। आज का मुआशरा अल्फाज पर कायम है। ये कोई कुरूने वस्ता का दौर तो नहीं कि लश्करबंद जत्थे जैसे तरीके इंसाफ लेके चढ़ी या जिस तरह का एक रवाज और फिर वो रीत के तौर पे कायम होता जा रहा है। आपने बातचीत के ज़रिए मसाइल हल करने हैं। ये आइन भी एक वर्ड्स का मजमूआ है, अल्फाज के ऊपर है। अगर आपके पास कुछ इश्यूज़ हैं जिनको सेटल करना है तो पॉलिटिकल पार्टीज़ को एक सियासी कारकुन की हैसियत से मानता हूँ कि आपस में बातचीत करनी चाहिए। लेकिन सर आपने तो वो बात कर दी जो वैसी शहबाज शरीफ साहब कर रहे हैं। शहबाज शरीफ साहब की अपनी जमात में उनकी नहीं सुनी जा रही, तो दीगर ऑपोजिशन की जमातें उनको कितनी संजीदगी से लें? सवाल ये है जनाब। नहीं, देखिए मेहर, मैं उसको आउट ऑफ कॉन्टेक्स्ट नहीं रख सकता। बिल्कुल ये एक बात मीडिया पे पिछले दिनों से एक ज़ेर बहस है और उसकी कई वजूहात हैं। फॉर ऑल द रीजंस इट कुड बी सेड कि उसकी कई वजूहात हैं। लेकिन जब मज़ार कायद पे शहबाज साहब ये बात कर रहे थे, मैं भी वहाँ पर था और हमारे 2 जर्नलिस्ट भाइयों ने 2 सवालात उठाए। एक का तनाजुर बिल्कुल स्पेसिफिकली कराची के मसाइल और विज़ा विज़ टू द रिलेशनशिप ऑफ सूबे के इख्तियारात और वफाक की तरफ से दिए गए उन फंड्स के मुतल्लिक और फिर मुल्की मसाइल का मामला और जिसमें अफगान सर माजरत के साथ इसके ऊपर वक्त का ज़िया नहीं करते, ये मिस रिपोर्टिंग नहीं है सर, इसकी एक लंबी तारीख है। चाहे चार्टर ऑफ मुईशत पेश किया हो, शहबाज शरीफ साहब ने मरियम साहिबा ने आके उसको रबिश कर दिया, चाहे शहबाज शरीफ साहब ने नेशनल रिकन्सिलिएशन की बात की हो तो वो भी शायद काकान अब्बासी और मरियम साहिबा ने रद्द कर दिया। जिस दिन उन्होंने नेशनल गवर्नमेंट की बात की उसी शाम अब्बासी साहब ने मेरे शो में आकर कहा ये तो ज़रूरत ही नहीं है, क्या बात कर रहे हैं, हमारे मसाइल तो और हैं। जब वो बात करते हैं मुफाहमत की तो वो कहती है मुफाहमत नहीं मुज़ामत, पावर टॉक्स टू पावर। लेट्स नॉट वेस्ट एयर टाइम सर। मुझे लगता है आपको अपना किबला दुरुस्त करने की जरूरत है कि पीपल्स पार्टी भी आपको संजीदगी से ले सके। ये खोखर साहब की बात सुन लेते हैं। क्या खोखर साहब ऐसा ही है? देयर नीड्स टू बी मोर क्लैरिटी। देखिए, मैं तो जो अहमद ने कहा है मैं उससे बिल्कुल एग्री करता हूं कि बतौर सियासी कारकुन तो हम यही कहेंगे और यही चाहेंगे कि पॉलिटिकल पार्टीज के दरमियान डेडलॉक कभी पैदा ना हो। पॉलिटिकल पार्टीज के दरमियान गुफ्तो-शुनीद चलती रहनी चाहिए। मुल्क के मसाइल कई ऐसे आ जाते हैं कि जिसमें हमें अपने पॉलिटिकल डिफरेंसेस को साइड पर रख के, बिल्कुल। तो बिलावल साहब ने आज यही कहा है ना कि पीडीएम को क्लैरिटी चाहिए, लॉन्ग मार्च करने निकले हैं मगर हासिल क्या करेंगे, करना क्या चाह रहे हैं? जी हाँ, इसमें कोई शक नहीं कि जो जहां तक पीडीएम का ताल्लुक है, मैं तो जाती तौर पे ये समझता हूं कि जहां पर हुकूमत से मायूसी है, हुकूमत की नाअहलियों से, वहां पर अपोजिशन की सियासत से भी अवाम के अंदर एक मायूसी पाई जाती है और उसमें हम एक कंफ्यूज्ड सूरत हाल का शिकार है और हमें आपस के डिफरेंसेस भी खत्म करने हैं, आपस में गुफ्तो-शुनीद भी करनी है और फिर हमें अवाम के इश्यूज क्यों है आप कंफ्यूज्ड खोखर साहब? ये कंफ्यूजन किसके सबब है, क्यों है? इसमें देखें, इंटरनल हमारे जो डिफरेंसेस हैं, अब हमारा जो मानना है और हम समझते हैं कि अब जिस तरह इस्तीफों को एक बुनियाद बनाकर पाकिस्तान पीपल्स पार्टी पे गैर मेरे पास वक्त की किल्लत है खोखर साहब, कता कलामी माफ, मैं इस्तीफों लॉन्ग मार्च में नहीं पड़ी। मेरा कहने का मकसद है कि क्या अहदाफ तो एक ही लग रहे हैं, इस हुकूमत के खिलाफ काम करना है, क्या उधर पहुंचने तक क्या स्ट्रैटेजी में ही इख्तलाफ राय है सिर्फ, और फ़कत अगर यही है तो ये तो बड़ा ईजिली रिजॉल्वेबल होना चाहिए, ना कि एक दूसरे को कभी कहा जाए कि पेट में छुरी मार दी है, बैक में फ्लां कर दिया है या इनकी नीयत ही ये नहीं थी। मेरा मतलब है कि ये कितना मुश्किल है इन चीज़ों को रिजॉल्व करना। आप ठीक कह रही हैं और इन चीज़ों को रिजॉल्व होना चाहिए, लेकिन जो
تاریخ کا ہمارا کچھ حصہ بن چکی ہیں چیزیں، ان کے اوپر قوم کے سامنے ایک وضاحت بھی آنی چاہیے کہ بھارت اور استعفے اگر اتنے ہی ضروری تھے تو ابھی تک آئے کیوں نہیں. ہمیں پھر بھی اکٹھے چلنا ہے اور جو اہداف کو حاصل کرنا ہے، جس میں سے اس حکومت کو جو ہم سمجھتے ہیں دھاندلی کے نتیجے میں آئی ہے اور اس حکومت کو بیساکھیوں کے ذریعے چلایا جا رہا ہے، ہماری معیشت کا برا حال ہے، ہماری فورن پالیسی کا برا حال ہے. اس صورتحال میں اس حکومت سے جان چھڑانے کے لیے ہمیں مشترکہ اہداف بنانے ہوں گے. تو یہی میرا آخری سوال ملک احمد صاحب آپ کی خدمت میں پیش ہے کہ آپ کو لگتا ہے کہ پیپلز پارٹی کو واپس پی ڈی ایم میں دعوت دے دینی چاہیے کہ ایک مشترکہ لاہ عمل مرتب ہو سکے اور ایک مذاق نہ بن کے رہ جائیں آپ سب؟ نہیں، دیکھیں میرا یہ خیال ہے کہ یہ آنیسٹلی سپیکنگ جو حکومت کی اس وقت صورتحال ہے اور جس طرح کی کیفیت یہ بھلے الیکشن لاز پہ لے لیں، میڈیا ریگولیٹری اتھارٹی کے لاز پہ لے لیں، آزادی اظہار سے متعلق باقی میننگ بائی آپ جس سمت میں بھی دیکھیں اپوزیشن کی ایک مشترکہ کوشش جو ہے وہ بڑی لازم ہے. اب پی ڈی ایم کے پلیٹ فارم پہ اکٹھے ہوتے ہیں کہ نہیں ہوتے یہ تو لیڈرشپ کی ثوابدید ہے، میں آئی مین نو پوزیشن ٹو سے دیٹ، لیکن میں پھر وہیں ریٹریٹ کروں گا کہ کارکن، سیاسی کارکن کی حیثیت سے پی ڈی ایم، پیپلز پارٹی، مسلم لیگ سے تو میں بھلے سے وہ لانگ ڈران ہوتی ہے اس کے کانسیکوینس میں یہ حکومت گرتی یا نہ گرتی، میں ایک ایسی پروگریسو موومنٹ دیکھنے کا خواہش مند تھا جو میچ کرتی سول لبرٹیز کی ان موومنٹس کو جو 1960s میں ڈیموکریٹک موومنٹس کو، ایک رائٹ پاتھ تھا، ایک کریکٹ پوزیشن تھی. لیکن وہ غالباً شاید حکومت کے خاتمے میں، استعفوں پہ، عدم اعتماد کے معاملات میں اس چیز میں الجھ کے رہ گئی. اس حکومت کا جو یہ تو کانسیکوینشل اس کا آؤٹ کم ہونا چاہیے تھا، یہ تو بڑا ٹریویل تھا، یہ تو ایک بات کی بات تھی. بہت شکریہ. ہمارے ساتھ ترجمان شہباز شریف اور مصطفیٰ نواز کھوکھر موجود تھے. دونوں بڑی جماعتوں، حزب اختلاف کی بڑی جماعتوں کے ترجمان ہیں، نمائندگان ہیں، ایک پیج کے اوپر آتے نہیں دکھائی دے رہے. بہرحال جس کی وجہ سے ہم دیکھ رہے ہیں کہ سینٹ کی اسٹینڈنگ کمیٹی برائے انتخابی اصلاحات کے اندر بھی حکومت وقت اپنے سینٹ چیئرمین کے ذریعے جو ہے وہ آئے روز نئی حکمت عملی اپنا رہی ہے، جس کو بہرحال اپوزیشن بے نقاب کرنے کی کوشش کر رہی ہے، لیکن اپنے منقسم ہونے کی وجہ سے کوئی لاہ عمل، کوئی ایک مشترکہ لاہ عمل دکھائی نہیں دے رہا. پروگرام میں آگے بڑھتے ہیں. آپ کو بتاتے ہیں کہ وزارتوں میں تبدیلیاں، چیف سیکرٹریز کی آنیاں جانیاں اور پولیس میں تبادلے، سرکاری افسران کی چھٹی اور ٹیکنوکریٹس کی تعیناتی. پنجاب اس کیفیت میں گزشتہ 3 سال سے مبتلا ہے کہ جس میں سردار وہی، کارکردگی بھی وہی، مگر سالم قبیلہ تبدیل، ترجمان تبدیل، اداروں کے سربراہ تبدیل. نہ افسر شاہی میں کوئی ٹک سکا، نہ ہی کوئی وزیر زیادہ دیر تک چل سکا. 3 سالوں میں 5 بار وزارتوں میں تبدیلیاں دیکھنے کو ملی ہیں. 2500 بیوروکریٹس تتر بتر ہو چکے ہیں. آج وفاقی کابینہ کے پل میں تولا پل میں ماشا فیصلوں میں ایک اور اضافہ. ایک بار پھر پنجاب میں نئے چیف سیکرٹری اور آئی جی پنجاب کی تعیناتی کی منظوری. راؤ سردار آئی جی پنجاب، کامران علی افضل چیف سیکرٹری پنجاب اور سابق آئی جی پنجاب انعام غنی آئی جی پاکستان ریلوے پولیس کی تعیناتی کے باقاعدہ نوٹیفیکیشن بھی جاری ہو چکے ہیں. اور تبدیلی کی دھن پر پائٹ پائپر کے پیچھے چلنے والوں کو جو ملا اس کا مختصر احوال جو ہے وہ آپ کے سامنے پیش کیے دیتے ہیں. ناظرین، پی ٹی آئی کے 3 سالہ دور اقتدار میں پنجاب میں 7ویں آئی جی تعینات ہو چکے ہیں. 2018 میں موجودہ حکومت برسر اقتدار آئی تو سید کلیم امام آئی جی پنجاب تھے. انہوں نے یہ عہدہ فقط 3 ماہ بھی سے بھی کم عرصے تک سنبھالا. پھر سید کلیم امام کے بعد محمد طاہر اس عہدے پر براجمان ہوئے، لیکن انہیں 1 ہی ماہ کے اندر ہٹا دیا گیا. اور اس کے بعد امجد جاوید سلیمی اس 1 سال آئی جی پنجاب رہے. لیکن امجد جاوید سلیمی کے بعد ہم نے دیکھا کہ کیپٹن ریٹائرڈ عارف نواز خان کو پنجاب کا نیا آئی جی پولیس تقرر کر دیا گیا. موجودہ حکومت کے 5ویں آئی جی شعیب دستگیر تھے اور ان کے بعد انعام غنی آئی جی پنجاب پولیس مقرر ہوئے کہ جو 8 ماہ سے زائد عرصے تک اس عہدے پر براجمان رہے. تلاطم کی یہ اشاریے صرف محکمہ پولیس کے نہیں ہیں بلکہ تقرریوں میں عدم استحکام ہر ادارے کو دیمک کی طرح چاٹ رہا ہے. ایف بی آر کے چیئرمین 8 بار، بورڈ آف انویسٹمنٹ کے سربراہ 4 بار، وزیر داخلہ، وزیر خزانہ، وزیر اطلاعات اور کابینہ کی اہم ترین وزیر 3 سے زائد بار تبدیل ہو چکے ہیں. اسکرین پر چلنے والے تبدیلیوں کے ریسرچ بار وزیر اعظم کو 20 سالوں کی مشقت میں بننے والی اس بہترین ٹیم کا خلاصہ ہے ناظرین، کہ جس کی ساکھ کا جنازہ خود اس تبدیلی نے دھوم سے نکالا ہے. ایک وقفہ لیتے ہیں، وقفے کے بعد we will be right back. Stay with us.
वापस आने का शुक्रिया। नाज़रीन, इसे सियासतदानों का अलमिया कह लीजिए, अवाम से लाताल्लुकी कह लीजिए। सियासतदान जब भी अपोजिशन में होता है तो उसे सब बुरा नज़र आता है, बल्कि लोगों के दर्द महसूस होने शुरू हो जाता है। मगर जैसे ही वो पावर कॉरिडोर का हिस्सा बनता है, उसे अपना आप जो है अवाम दोस्त, मजदूर, हमदर्द और सब अच्छा दिखाई देता है। कोरोना ने मुल्क की मईशत को हिला कर रख दिया पूरी दुनिया के अंदर, और अनडाउटेडली हमारी हुकूमत ने बेहतरीन इक़दाम उठाए कि जो पूरी दुनिया में सराहे भी गए। मगर क्या सवाल हमारा ये है कि 20,000 कमाने वाला हुकूमती इक़दामात या कारकर्दगी से मुकम्मल तौर पे मुतमईन है? क्या वाकई हुकूमत जब कहती है कि आपका GDP पर कैपिटा जो बढ़ गया है फास्टर देन इन्फ्लेशन, तो इससे आप देख रहे हैं कि बहाली आ गई है, बड़े बेहतरीन हालात हो गए हैं? ऐसा ही है? 20,000 में गुजारा कैसे हो सकता है? मैं आपसे पूछती हूँ, आप जो भी काम करते हो, डॉलर ऊपर जाए या पेट्रोल ऊपर जाए, अवाम का पैमाना बड़ा ही सीधा है। चीज़ें महंगी हो गई हैं। हुकूमत का दावा, जिस तरह मैंने आपको कहा कि GDP फी कस आमदन महंगाई से ज़्यादा तेज़ी से बढ़ रही है, जिसकी वजह से उनका ये मानना है कि मईशत में बहाली हो रही है। ये बिल्कुल गलत बैरोमीटर है जज करने के लिए गुर्बत को, पावर्टी को। बहरहाल ये अच्छा अंदाज़ा नहीं देता, और हुकूमत बार बार बज़िद है इसके ऊपर। वज़ीर आज़म भी बार बार कहते हैं कि फ़लाँ इतनी गाड़ियाँ बिकनी शुरू हो गई हैं, लोग बहाल हो गए हैं। थोड़ी देर में हम आपको दिखाएंगे लोअर 2 क्विंटाइल्स जो हैं, यानी कि एक आम आदमी जो सारे बाय द वे कंस्ट्रक्शन की इंडस्ट्री से वाबस्ता हैं, आपका पेंटर हो गया, आपका राज हो गया, आपका दीगर प्लम्बर हो गया, इलेक्ट्रिशियन हो गए, मजदूर हो गए, इनका कितना बेड़ा गर्क हुआ हुआ है ये आपके सामने रखेंगे हमारी। और आपको ये भी बताएंगे कि डॉलर टर्म में GDP पर कैपिटा पिछले 3 साल में अगर आप अपने सामने रखें तो आपको समझ आएगी। हाल ही में हुकूमत वक्त ने जब नोटिफिकेशन दिया तो 6th पॉपुलेशन सेंसस को इस्तेमाल नहीं किया गया था, बल्कि हुकूमत वक्त की तरफ से हेड काउंट जो है वो पुराना इस्तेमाल किया गया, जिसकी वजह से एक बहुत बड़ा सवालिया निशान भी मिनिस्ट्री ऑफ प्लानिंग एंड डेवलपमेंट के ऊपर लग गया कि पर कैपिटा इनकम इन डॉलर टर्म्स क्या बाकी बढ़ी है कि नहीं बढ़ी। अगर वो 2017 का जो तयशुदा पासशुदा सेंसस था उसको इस्तेमाल करते, यकीनन इतनी खूबसूरत पिक्चर ना पेंट होती। लेकिन हमारी सियासी जमातों का ये अलमिया है कि जब अदाद शुमार उनके सामने रख दिए जाते हैं तो झूठ, गुमराही और मायूसी फैलाने का एक वावेला खड़ा कर दिया जाता है। और गुज़िश्ता हफ्ते भी ऐसा ही हुआ है। हमने वर्ल्ड बैंक की हालिया रिपोर्ट कोट की, जिसके जवाब में एक अदद वीडियो बनाकर तहरीक इंसाफ के ऑफिशियल सोशल मीडिया पेज पर डाल दी गई। और ऑफ कोर्स ये सारे लेबल्स अल्हम्दुलिल्लाह मुझ पे लगाए गए, लेकिन हम आपके सामने एक बार फिर हकायक, एक बार फिर मजीद तफसीलात रखी देते हैं। हमने वर्ल्ड बैंक से भी सवाल किए इन द लास्ट 2 डेज़ और जवाब भी आपके सामने रख देते हैं। सवाल ये किया गया कि माली साल बराए 2019-20 में गुर्बत की शरह 5.4% दिखाई गई है, जबकि बाद में लॉकडाउन उठा लिया गया था, हालात तो बेहतर हो गए थे। तो फिर कैसे वर्ल्ड बैंक अपने फोरकास्ट में माली साल 2020-21 के अंदर गुर्बत की शरह 5.6% का तखमीना लगा रहा है? जवाब यह आया कि माली साल बराए 2021-22 और माली साल बराए 2022-23 में मुआशी नशोनुमा के हवाले से लगाया गया तखमीना मार्च में लगाए गए आबादी के इजाफे के तखमीने से ज़्यादा नहीं था, कि जिसका मतलब है कि फी कस खपत मुस्तकिल रहेगी। लिहाजा खतरे गुर्बत की लकीर से नीचे ज़िंदगी गुजारने वाले पाकिस्तानियों की तादाद में खातिर ख्वाह कमी वाक़ई नहीं होगी। नशोनुमा के हवाले से लगाए गए ये तखमीने सितंबर 2021 तक के मुहैया करदा नए डेटा की बुनियाद पर अगले माह अपडेट कर दिए जाएंगे। वर्ल्ड बैंक की हालिया रिपोर्ट के मुताबिक एज ऑफ राइट नाउ, जो अभी उनकी वेबसाइट पर मौजूद है नाजरीन, 2020-21 में गुर्बत 5.6, 2021-22 में गुर्बत 5.6 रहेगी। साथ ही वर्ल्ड बैंक ने यह भी पेशनगोई की कि पाकिस्तान का डेट टू GDP 2021-22 तक 94.4% तक पहुंच जाएगा। ये भी कहा गया कि कोरोना की वजह से पूरी दुनिया की मईशत तनज़्ज़ुली का शिकार थी। पाकिस्तान में बहुत से लोग वापस नौकरियों पर चले गए, यकीनन ये बात सही है, और लोगों की फीकस आमदन में भी इजाफा हो गया, ये भी दावा है। नाज़रीन, मैं हिंदुस्तान की मिसाल तो आपके सामने नहीं दूंगी, क्योंकि हम क्यों हमेशा अपने से कम देखें, बल्कि मैं तो कहती हूँ आज़ादी हासिल करने वाले मुल्क बांग्लादेश की मिसाल अपने सामने रखिए कि हमारा भी स्टैंडर्ड ऊपर जाए। गुज़िश्ता साल बांग्लादेश की फीकस आमदनी में 9% इजाफा हुआ है। हुकूमत से सोशल मीडिया सेल की जानिब से ये दावा किया गया, जो इन्होंने वीडियो बनाई, कि 2018 के मुकाबले में फीकस आमदनी में इजाफा हुआ है। मगर हुकूमत पाकिस्तान के ज़ेली इदारे ब्यूरो ऑफ स्टेटिस्टिक्स माहाना और सालाना बुनियादों पर अशिया की कीमतें जारी करता है। 2 सितंबर के अदादो शुमार के मुताबिक पेंटर, मजदूर, प्लम्बर, मिस्त्री और इलेक्ट्रिशियन की आमदन में एक साल के दौरान 3.6% से 8.3% इजाफा हुआ है। जबकि इसी एक साल के दौरान अगर आप देखें क्विंटाइल 1 या क्विंटाइल 2 भी देख लीजिए, ये हमारे सबसे निचली सतह के हमारे लोग हैं, ये सबसे निचली तबके के लिए बुनियादी इस्तेमाल की अशिया में 15.51% इजाफा हुआ है, जबकि मजमूई इजाफा 12.53% था। सिर्फ गुज़िश्ता अगस्त के आखिरी हफ्ते अशिया की कीमतों में 0.67% इजाफा हुआ। और अगर
फीकस आमदनी में इजाफे को मान लिया जाए तो आमदन के मुकाबले में अशिया खुर्दोनोश यानी बेसिक नेसेसिटीज़ की कीमतों में कई गुना ज़्यादा इजाफा हुआ है। तो ये जहन में रखिए कि ये कहना गलत है कि महंगाई की शरह में कमी आ गई है, सब कुछ अच्छा है, पूरा पाकिस्तान बहाल हो चुका है। आप जीडीपी पर कैपिटा की बात ना कीजिए, आप रियल वेजेस की बात कीजिए, क्योंकि आपके सबसे निचली सतह क्विंटाइल 1 और क्विंटाइल 2 बॉटम का जो आपकी पॉपुलेशन के लोग हैं वो नेगेटिव रियल वेज ग्रोथ सफ़र कर रहे हैं। इन्फ्लेशन बढ़ रही है फास्टर देन देयर वेजेस, ये हम आपके सामने रखा है नाजरीन। अगर सालाना बुनियादों पर देखा जाए तो गुज़िश्ता साल के मुकाबले में चीज़ें 12% महंगी हुई हैं। वीडियो में ये भी दावा किया गया तहरीक इंसाफ की तरफ से कि जो लोग बेरोजगार हुए हैं उनमें से 90% रोजगार उनका बहाल हो गया है। मगर चले ये बात उन्होंने की, मगर मुकम्मल हकायक भी सामने रख देते तो बेहतर था, क्योंकि बरतानवी इदारे सेंटर फॉर इकोनॉमिक पॉलिसी रिसर्च ने इसी साल फरवरी में एक रिपोर्ट पेश की है कि जिसका उन्वान था अ टेंटेटिव स्टोरी ऑफ रेजिलियंस द इम्पैक्ट ऑफ कोविड-19 ऑन द पाकिस्तानी लेबर मार्केट। इस रिपोर्ट के मुताबिक फरवरी 2020 से नवंबर 2000 के दौरान 80% कारोबार बहाल हुए, मगर इन कारोबार खुलने का ये मकसद हरगिज़ नहीं कि कारोबार पहले की तरह चल रहे हैं। या रिपोर्ट के मुताबिक ये भी कहा गया कि सिर्फ 3% फर्म्स का ये कहना है कि उनकी आमदन में इजाफा हुआ है, जबकि 6% का कहना है कि आमदन में कोई फर्क नहीं आया, जबकि 19% का कहना है कि आमदन में कमी आई है। महंगाई को देख लेते हैं अब आके। वजारत खजाना की अगस्त माहाना रिपोर्ट के पहले सफ़े पर दर्ज है कि सालाना बुनियादों पर अफरात ज़र अगस्त के महीने में 7.6 से 9.2 के दरमियान रहने की तवक्को है, जबकि माहाना बुनियादों पर मुल्क भर में कीमतों के हवाले से माह अगस्त की रिपोर्ट ये बताती है कि अगस्त के महीने में महंगाई की शरह 8.4% रही। अवाम की तहरीक इंसाफ हुकूमत से मुतमईन होने का भी एक अंदाज़ा लगा लेते हैं। लगाने के लिए पाकिस्तान इदारा शुमारियात का हवाला दूंगी। ये रिपोर्ट 2019-20 यानी कि कोरोना से पहले की है। इस रिपोर्ट के सफ़ा 548 पर यह दर्ज है कि 11% समझते हैं कि गुज़िश्ता सालों से हालात बदतरीन शक्ल इख्तियार कर गए हैं, बल्कि 26% समझते हैं कि हालात बदतर हो गए हैं, और 45% समझते हैं कि हालात वैसे ही हैं। सिर्फ 14% का मानना है कि हालात में बेहतरी आई है। क्या तहरीक इंसाफ 14% अवाम की नुमाइंदा जमात है? ये भी हमारा सवाल सामने है। नाज़रीन, आपने हिंदुस्तान यूनिवर्सिटी की एक सर्वे का हवाला दिया गया इस रिपोर्ट के अंदर। हिंदुस्तान में 23 करोड़ लोग ख़तरे गुर्बत के नीचे चले गए। मैं बहरहाल एक और रिपोर्ट सामने रखती हूँ। पाकिस्तानी इदारे कश्फ की रिपोर्ट का हवाला आज हम देंगे, क्योंकि दावा किया जाता है कि पाकिस्तान में लोगों की कुव्वत ख़रीद में इजाफा हो गया है और हुकूमती कारकर्दगी की वजह से लोगों की ज़िंदगियाँ मामूल पर आ गई हैं। मगर हकीकत हाल ये है कि कश्फ फाउंडेशन की सालाना रिपोर्ट के मुताबिक गुज़िश्ता एक साल अगर एक शख्स की इनकम यानी कि आमदनी 41,000 थी, तो वो अप्रैल 2021 में कम होकर 33,900 हो चुकी है। इसी तरह एक साल कबल वो अपनी आमदन में से 12,500 खाने पीने की अशिया खरीदने पर लगा देता था, जो अप्रैल 2021 में बढ़कर 15,700 हो चुका है। यानी कि गुज़िश्ता साल के मुकाबले में कमाने का 30% खाने पीने का खर्च इस साल बढ़कर 46% हो चुका है। और अगर एक आम मजदूर की कुव्वत ख़रीद को देख लिया जाए तो इसमें वाज़े कमी आपको दिखाई देगी। मजदूर दिन में जिस तरह आप जानते हैं चाय दाल रोटी यही खाता है, बेसिक ऑफ कोर्स इन तीनों अशिया की कीमतों में इजाफा हो चुका है कि जिसकी वजह से एक आम दिहाड़ीदार की जेब पर गहरा असर पड़ा है। क्योंकि वज़ीर मौसूफ फवाद चौधरी साहब, हमने तो बड़ी इज्जत की, हमारे तो दोस्त हैं, हम करते रहेंगे, हमारे असूल हमारा तरीक़ाकार मुख्तलिफ है, मुख्तलिफ रहेगा इंशाअल्लाह ताला। लेकिन हमारी ऑफ कोर्स हमारी रिक्वेस्ट ये है कि बराए मेहरबानी जर्नलिस्ट को लेबल ना करें, क्योंकि वज़ीर मौसूफ खुशहाली का जामिन अपने 3 से 4% ग्रोथ को ठहराते हैं बार बार कि इतनी ग्रोथ हो गई है तो सब ज़बरदस्त है। उनकी और उनकी हुकूमत की आगाही के लिए हमने पाइड के वाइस चांसलर से मुलाकात की। उनका क्या कहना था, मुलाहिज़ा कर लीजिए। हमारी पॉपुलेशन ग्रोथ तकरीबन 2.5 से 3% है इस वक्त। इसका ये मतलब है कि हमारे जवान पॉपुलेशन है, बहुत जवान पॉपुलेशन है। इसके अंदर तकरीबन हमारे से 100 से 100 बिलियन नौजवान लोग हैं। नौजवान और बच्चे बड़े होते हैं, उनको नौकरी की ज़रूरत होती है। तकरीबन हर साल 2 मिलियन नए बच्चे तैयार हो जाते हैं, 18 साल के हो जाते हैं, जो नौकरी की तलाश करते हैं। उन बच्चों को नौकरी देना ज़रूरी है, क्योंकि अगर नहीं देंगे तो वो बच्चे फिर एक किस्म के ज़ाया हो जाते हैं, क्योंकि वो लॉन्ग पीरियड्स ऑफ अनएम्प्लॉयमेंट जो है उनके लिए मुज़र होता है। बिल्कुल। तो इसलिए हमने हिसाब लगाया उनको एम्प्लॉय करने के लिए 7-7.5% हर साल, और मुसलसल अगले 30 साल के लिए ग्रोथ चाहिए, क्योंकि ये यंग पॉपुलेशन अगले 30 साल के लिए रहेगी।
यानी कि 3-4% अच्छा है, अल्हम्दुलिल्लाह, एनी ग्रोथ इज़ वेलकम सर, मगर ये ना कीजिए कि अगर इतनी ग्रोथ हो गई तो सब ज़बरदस्त हो गया। जीडीपी पर कैपिटा का बार बार जिक्र करते हैं, वो तो डिवाइडेड पूरी पॉपुलेशन पे है, आप पे भी है, मुझ पे भी है, मेरी सैलरी से आप बड़े फैसिनेटेड रहते हैं, यकीनन मुझ पे भी है, लेकिन मियां मंशा साहब के ऊपर भी है, मलिक रियाज के ऊपर भी है, करते धरते लोगों के ऊपर भी है, कल को आप जिसकी जमात में थे आसिफ अली जरदारी साहब के ऊपर भी है, आपके वज़ीर आज़म के ऊपर भी है। ये नुमाइंदगी नहीं करता निचली सतह के लोगों का जो बिलक बिलक के रो रहे हैं, जिनके खर्चे पूरे नहीं हो रहे, चाहे गैस हो, बिजली हो और आम अशिया ज़रूरत हो, जो उनकी बेसिक नेसेसिटीज़ हो, चीखें निकल गई हैं आवाम की। नाज़रीन, आखिर में हम सहाफ़ी हैं, हमारा काम ऑफ कोर्स लोगों को हकीकत बताना है, आपके सामने रिपोर्ट्स पेश करना है। ये नहीं हो सकता कि जो बात आपको या हुकूमत वक्त को पसंद आए उसकी तशहीर की जाए, जो ना पसंद आए उस पर झूठ, गुमराही, मायूसी का लेबल लगा दिया जाए, हम पर ये कैंपेन शुरू कर दी जाए। हमें मालूम है कि पार्टी के सोशल मीडिया का काम जमात का मुस्बत चेहरा दिखाना है, मगर इस हवाले से कुछ सवालात भी हैं हमारे कि जो उठाने लाजमी हैं। क्या इमरान खान साहब ये जानते हैं, उनको मालूम है कि उनकी जमात के ऑफिशियल ट्विटर हैंडल से सहाफ़ियों की किरदार कशी की जा रही है? हिज़्ब इख्तिलाफ की तरह बराए मेहरबानी सहाफ़ियों को लेबल और हरासा करने और कंट्रोल करने की कोशिश ना कीजिए। आपने अपनी 3 साल तकरीब में मेरा ही काम दिखाया, मेरा ही इंटरव्यू शाहिद काकान अब्बासी साहब का दिखाया, तब मैं बहुत अच्छी थी, और आज आपके सामने रिपोर्ट रखी, आप उससे इख्तिलाफ कीजिए, आप उसको चैलेंज कीजिए, बराए मेहरबानी मुझे लेबल ना कीजिए। ख्वाजा साद रफ़ीक आज क्या कह रहे थे, मुलाहिज़ा कीजिए। लोग बहुत अच्छी तरह इन्हें पहचानते हैं कि ये सिर्फ बातें करना जानते हैं, या इल्ज़ाम लगाना, या झूठ बोलना और गलत बयानी करना। काम करना इनकी ना सरिश्ता है, ना इन्हें काम की समझ है, ना ये पब्लिक सर्विस में जा सकते हैं। ये मीडिया डेवलपमेंट के से इसकी कोई इन्हें दिलचस्पी नहीं है, ये मीडिया कंट्रोल का खेल है सारा। नाज़रीन, ऑफ कोर्स एक्सपोर्ट्स का भी जिक्र किया गया। आज वक्त की किल्लत है, वरना ट्रेड डेफिसिट पूरी दुनिया के सामने है हमारा, वो भी आपके सामने कल डिटेल्स उसकी रखेंगे। डॉलर रुपी डिवैल्यूएशन भी हमारे सामने, उसकी डिटेल्स भी सामने रखेंगे। आज के लिए इजाज़त दीजिए, दुआ में याद रखिएगा। गुड नाइट, अल्लाह हाफ़िज़।